सबई खामोश रस्ता हिन थिया सब पंध हिन बोड़ा। सबई खामोश रस्ता हिन थिया सब पंध हिन बोड़ा। रुए थो रोज़ गुलड़ो जो गिलन ते रत जा घोड़ा। जिस्म ते माक वसंदी आ चपन में साह पैजे थो। लहे तो सिज सूरन में लगन था रात जा रोड़ा। मिले थो रोज़ लाशो ऐं कुसन था रोज़ कुंदर जे। पंहिंजन गरजी गैरन सां लताड़िया ॻोठ जा लोड़ा। हक़ीक़त हाण जीवन जी लगे थी दार जहिड़ी का। नंढी जमा रमे जिंद खे लगन था जाग जा जोड़ा। असांजी सिंध धरती खे लुटन था रोज़ रैज़न छो। उन्हीं सवाल के सारे थिया हिन साह भी सोड़ा। वरी उहेल तड़पे थी करे जा याद माज़ी खे। दुखन में ॾींहं गुज़रन था खाइन था रात जा रोड़ा। अज़र जो रूह भटके थो भिटन जे देस दुखारे में। जुड़े जो जाग में जाना ॾिसे तो ख्वाब अणपूरा। सबई खामोश रस्ता हिन थिया सब पंध हिन बोड़ा। रुए तो रोज़ गुलड़ो जो गिलन ते रत जा घोड़ा। अञा पयो जियां अञा पयो जियां कॾहिं उफट मरां त पोइ बचार लुढ़क हार जो। कॾहिं कॾहिं त सार जो